डोकरी, मोला नंगत के भूख लागे हे, मैं तोला खाहूं। एक गांव में एक झन डोकरी रहय अउ अपन घर म अकेल्ला रहय। डोकरी दाई के एक झन बेटी रहय, फेर ओहा बिहाव होके अपन ससुराल चल दे रिहिस। डोकरी दाई अपन घर के मुहाटी म बैठ के एक दिन अपन बेटी के बड़ सुरता करत रहिथे। पता नहीं आज काबर घर भांय भांय असन लागत हे। बड़ दिन होगे बेटी से मिले। ये जांगर के का भरोसा, कब माटी हो जही। एक बार मिल आतेंव। डोकरी दाई अपन बेटी ले मिले बर मन बना लेथे। फेर ओकर बेटी के गांव बड़ दुरिहा, जंगल के पैं डगरी रद्दा होत जाथे। आज तो बेरा हो गे हे, जात ले मुंधियार हो जही। भइगे, काली रब ले निकलहूं। डोकरी दाई बिहने रब ले उठ गे, नहा धो के रोटी पीठा रांधे बर बइठ गे। ओकर बाद अपन लुगरा अउ रोटी पीठा जोर के मोटरी बना के निकल गे अपन बेटी के गांव जाय बर। धीरे धीरे रेंगत रेंगत डोकरी दाई जंगल के बाट म पहुंच गे। तभे एक ठन खखवाए बघवा झाड़ी ले निकल के डोकरी के रद्दा सेक लेथे। डोकरी डर के मारे कांपत रहिथे। ये ददा, आज तो नइ बांचों तइसे लगथे। ए डोकरी, आज मोला शिकार मांस नइ मिलिस, तोला खा के मोर भूख मिटाहूं। डोकरी थोरकिन सोचिस, ओकर बाद कहिथे। खा लेबे बेटा, फेर मोला खाए में तोर पेट नइ भरे, हाड़ा छाड़ा मिलही। मैं मोर बेटी भर जात हों, बने बने खा के मोटा के आहूं त खा लेबे। डोकरी सही कहत हे। ठीक हे डोकरी, जा, अउ मोटा के जल्दी आबे, तोर रद्दा देखत रहूं। ओकर बाद डोकरी दाई धीरे धीरे जंगल के पैं डगरी रद्दा होवत आघू बढ़ जथे अउ एक ठन पेड़ के खाल्हे छइहां म बैठ के सुस्तावत रहिथे। बांचेंव भगवान, नइ ते आज बेटी ले मिले से पहिली खखवाए बघवा के कांवरा बन गे रहितेंव। डोकरी उठ के थोरकिन रेंगे के शुरू करे रहिसे, तभे जंगल भीतरी ले एक भलवा गुर्रात आथे अउ डोकरी के रद्दा रोक लेथे। डोकरी, मोला नंगत के भूख लागे हे, मैं तोला खाहूं। खा लेबे भलवा बेटा, अभी दुबरा गे हो देखत हस ना, अभी मोर बेटी घर जात हों, आनी बानी के खाहूं अउ मोटा के आहूं त खा लेबे, तोरो पेट भर जही। भलवा घलो को डोकरी के बात ला मान लेथे। ले जा डोकरी, जल्दी मोटा के आ। हे भगवान, आज तो मैं मरत मरत बांचेंव। रब ले ये जंगल ले निकलहूं, तब मोला बने लागही। डोकरी दाई असने सोचत रहिस, तभे एक ठन चितवा घलो को ओकर आघू म आके सेक लिस। ये ददा, ये चितवा अब्बड़ खखवाए असन लागत हे, अब तो नइ बांचों मैं हा। कहाँ जात हस डोकरी मटक मटक के? आज तो मोला शिकार खोजे ला नइ परे। चल मरे बर तैयार हो जा। का होगे डोकरी? हंसत काबर हस? तोला मरे ले डर नइ लागे का? डर तो लागथे चितवा बेटा, फेर मैं जर बुखार में दुबरा गे हूँ। आज नइ ते काली असने मर जहूँ। फेर तैं मोला अभी खा ले बेटा, हो सकथे मोर बीमारी तोर में कूद जही, तहूँ मर जाबे। अभी मोर बेटी घर जात हों, आनी बानी के खाहूँ अउ मोटा के आहूँ त खा लेबे। हव, जा, जा, जल्दी बने होके अउ घोस घोस ले मोटा के आबे। जइसे तइसे करके डोकरी अपन बेटी के घर पहुंच जथे। पाँव परत हों दाई, अब्बड़ दिन बाद सुरता आइस दाई तोला। हव बेटी, तहूँ मन तो मोला देखे ला नइ आव ते, तेकर सेती मिही आ गेंव। दमाद कहाँ गे हे बेटी? ओ काम म गे हे, आतेच होही। डोकरी अपन बेटी घर बड़ दिन रहिगे। किसम किसम के खइस, आनी बानी खा के डोकरी चिकना गे रिहिस। एक दिन डोकरी ला उदास बइठे देख के ओकर बेटी पूछ लेथे, का होगे दाई, अब्बड़ संसो म लगत हस? भल्ले दिन होगे बेटी तुम्हर घर रुके, आज घर जाहूं सोचत हों, फेर अब तिही कोनो उपाय बता बेटी। डोकरी दाई के बात ला सुने के बाद ओकर बेटी थोरकिन सोचथे अउ कहथे, ते चिंता झन कर दाई, रुक, मैं अभी आवत हूँ। ओकर बेटी अपन बखरी ले एक ठन बड़का अउ चाकर तुमा टोर के लइस अउ तुमा के पूरा गुदा ला निकाल के खोलखा कर दिस अउ तुमा ऊपर आँखी मुँहू बर छेदा करिस अउ उही तुमा भीतरी डोकरी खुसर गे। उही तुमा ला गांव के रद्दा म ढुलात ओकर बेटी कहिथे, चल रे तुमा बाटे बाट। रद्दा म तुमा ढुलत ढुलत जात रिहिसे। जइसे ही तुमा जंगल के रद्दा पहुंचिस, तभे आघू म चितवा सपड़ गे। सुन रे तुमा, डोकरी ल तैं देखे हस का? तुमा भीतरी ले डोकरी कहिथे, हम तो डोकरी देखे हन न फोकरी, चल रे तुमा बाटे बाट। जंगल भीतरी तुमा ढुलत ढुलत जात रिहिसे। तभे थोरकिन दूरहिया म भालवा गुर्रात आके तुमा ला सेक के बोलथे, कस रे तुमा, तैं डोकरी ला देखे हस का? तुमा ले आवाज आइस, न डोकरी देखे हन न फोकरी, चल रे तुमा बाटे बाट। आघू म खखवाए बघवा डोकरी के अगोरा म रद्दा म बइठे रहिथे। तभे तुमा ला ढुलत आवत देख के सेक लेथे अउ गुर्रात बोलथे, ये तुमा, तैं कोनो जगह डोकरी ला देखे हस का? तुमा के भीतरी ले फेर ले आवाज आइस, न डोकरी देखे हन न फोकरी, चल रे तुमा बाटे बाट। ओकर बाद डोकरी तुमा भीतरी खुसरे ढुलत ढुलत अपन गांव पहुंच जथे। अउ तुमा ले निकल के डोकरी बने बने घर चल दिस। चल रे तुमा बाटे बाट। संकट के बेरा म बुद्धि ले काम लेना चाही।